आज भावुची बुढ़ी माँ सहित प्रांक करी। चलतु देखा कौन होची। तुई कौन घर ना ना कौन बा हेलो हे मला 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 इति कौन बस कांदुची हेलो काई कांदुचु कौन है तोर ए नाची डोबा ते कौन कहला ना कौन बा रह नाची डोबा कौन कहला मुझे बुझीबी ता कथा बाईगण पक पक्कन हो ना गलता पक पक्कन सिजु बाड़ गलता जदी नाई माड़ से गलता धरबा बड़ से गलता धरबा हाथ तेरे जे खइबा पखाल यही कथा को ना पेली जदी करी कथा को एलो नौका तो पड़ा ना जबे न देखिले बुद्धि होई पड़ा तू ताकू न देखिले पड़ा तते न देखिले पड़ा आ यही कथा को धरिकी बसिचु और आंटी कांदे ना लो बस करे काई ना मो कथा धरिबु नहीं मो बुढ़ी माँ मो ना देला बकरी मुझे बक बक हय तेणु मत समस्त कहती बकरी मो कथा धरिबु नहीं कि मो आंटी जा सुखे रहिबो घर खाइबो पीबो इधर आसले बाड़ी में तो हाँ हाँ आसले तक बाड़ी में तो बाबू पहुंचरी ना जने का कहता है कहीं तो ना दुनिया रे हो ठीक है ओ चलो खाइबा हाँ चलो भिडियोटी केमिति लागला कमेंट माध्यम निश्चय जनइबे। बाय बाय।